करारनो देश। आखरी हाक्या यो वखत आई गई थी क इस्राएली लोकुये करारनो देश कनानम जानू। यो देशम यरीहो नामनु एक नगर थू अन हिनी सुरक्षाना वास्तर हिना आगल पाछल मजबूत दिवाल थे। यहोशिवाये यो नगरम बो तपास लगावनारावन मोकल्या अन यो नगरम राहाब नामनी एक येश्या रहती थी। हिये यो तपास लगावनारावन हिना घरम लपाईन मेल्या अन बादम हिये हिवनी नगरमती बचीन निकलीन जावानी वक्त भी मदत करी। हिये आ म्हाना वास्तर कर्यु क यो देव पर विश्वास मेलती थी। जो वक्त इस्राएली लोक यरीहोनो नाश करशीन, त्यो वक्त राहाब अन हिना परिवारन छोडी देवानो देवे वचन दिदो। इस्राएली लोकुवन करारना देशम जावाना वास्तर यार्देन नदी पार करनू थू। देवे यहोशुवान बोल्यू क पहले याजकुवन जावा द। अन जद याजकुवे हिवना गोळा यार्देन नदीम घाल्या, तो नदीनु पाणी वोनु बंद हुई गयु। हना वास्तर क इस्राएली लोक नदीन पार करीन हिना दुसरा कोंटा आड़ी सुकी जमीन पर जाई सक। यो लोकुवे यार्देन नदी पार कर्या पर देवे यहोशुवान बोल्यू क यरीहो पर हमलो कराना वास्तर तयार रहो। जरी यो घणु मजबूत नगर थू, पण देवे यो लोकुवन बोल्यू क सबन याजक अन शिपाईवन 6 दन तक यो नगरना चक्कर लगावनु छ। अन हिवे हिम्मत कर्यू। फेरी सातवा दन इस्राएलीवे यो नगरना आगल पाछल अजून सात चक्कर लगाया। हिवे यो नगरना आगल पाछल सातवी बार चक्कर लगाया पर याजकुवे आपणे तुरे फुके अन शिपाईवे मोठो कल्हो कर्यो। देवे आदेश दिदेला वानी यरीहोना चारेव आड़ीनी दिवाल पड़ी गई अन इस्राएली लोकुवे नगरमनी हरेक चीजुनो नाश कर्यो। हिवे फक्त राहाब अन हिना परिवारन छोड़ी दिदो, जो आगल चालीन इस्राएली लोकुम मिसलाई गया था। जद कनानम रहनारा दुसरा लोकुवे ऐक्यू क इस्राएली लोकुवे यरीहोनो नाश करी डाल्यो, तो योय डरी गया क इस्राएली लोक हिवना पर भी हमलो करशेन। देवे इस्राएली लोकुवन आदेश दी राख्यो थो क कनानमना केव्हा भी जातना लोकु केळ शांतीना रिश्ता नाता जोडजो नको। पण गिबोन नामनी एक कनानी जातीये यहोशुवाती हुटू बोल्यू क योय कनानती दूर एक जगह पर रहनारा छ। अन हिवे यहोशुवाती शांतीना रिश्ता नाता जोडानी आरज करी। यहोशुये अन दुसरा इस्राएली अगुवाविये देवन कोनी इचार्यू क हिवे सु करान पाहिजे, पण आम ना करता हिवे गिबोनीवती शांतीना रिश्ता नाता जोडी लिदा। फेरी 3 दन्ना बाद इस्राएलीवन मालूम पड्यू क गिबोनी लोक कनानमच रहच करीन हिवन घणो राग आयो, किमक गिबोनी लोकुविये हिवना केळ धोको कर्यो थो। पण हिवे हिवना केळना शांतीना रिश्ता नाता बनाईन मेल्या। हना वास्तर क हिवे यो नाता देवना आगल कर्या था। फेरी काईक दन्ना बाद कनानमना दुसरी जातना अमोरी राजावे ऐक्यू क गिबोनी लोकुवे इस्राएली लोकुती शांतीना रिश्ता नाता जोडी लिदा करीन हिवे आपणी आपणी सेनावन एक करीन एक मोठी सेना बनाई अन गिबोनी पर हमलो कर्यो। फेरी गिबोनीवे हिवनी मदत करान यहोशिवा कन एक निरप मोकल्यू। फेरी यहोशिवाये इस्राएलीवनी सेनावन एकठ्ठा करे अन गिबोनीव कन पोचाना वास्तर योय पूरी रातभर चालता रह्या। अन पहाट हिवे अमोरीवनी सेनान हैरान करी डाली अन हिवना पर हमलो कर्यो। यो दन देव इस्राएलीवना वास्तर लढ्यो। हिये अमोरीवन घबराई डाल्या अन हिये मोठे मोठे गार पाडीन घणाच अमोरीवन मारी डाल्या। देवे सूर्यन बी आभालम एक जगह पर थमाई दिदो। हना वास्तर क इस्राएली लोकुवन वखत मिलनू, अमोरी लोकुवन पूरी तराती हरावाना वास्तर। यो दन देवे इस्राएली लोकुवन एक मोठी जीत मिलाईन दिदी। जद देवे यो सेनान हराई दिदी, तो घणाच कनानी जातना लोक इस्राएली उपर हमलो कराना वास्तर एकठा हुई गया। पण यहोशुआ अन इस्राएलीये हिवना पर हमलो करीन हिवनो सत्यानाश करी डाल्यो। आ लढाईना बाद देवे इस्राएलीवनी हरेक जातन करारना देशम हिवनो हिस्सो दिदो। अन फेरी देवे इस्राएलीवनी सबन हद्दी उपर शांती दिदी। फेरी जद यहोशुआ गलडो हुई गयो थो, तो हिये सबन इस्राएली लोकुन एकठा बुलाया अन हिवन यो आज्ञा आठवण कराई, जो देवे हिवन सिनाई टेकडा पर दिदी थी। फेरी यो लोकुये देव केड विश्वासयोग्य रवानो अन हिनी आज्ञानु पालन करानो वचन दिदो।